राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के सीजी के टुरा ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग हे, मतलब आज के ब्लॉग ऐसे हे, कहूँ आती है तो जात नहीं है संगवारी हो, और बहुत टाइम हो तो मिला, मतलब उठे, सुबह से ब्लॉग नहीं बना रहे, अभी स्टार्ट करे संगवारी हो ब्लॉग बनाए बर। अभी आप मन ल देखात हूँ मोर गाँव के जो ये बनत हे ना, का बोलथे ओला, टंकी बनत हे, वहाँ पे पटात हे संगवारी हो। जो 6 फीट नीचे दबे इसमें जो का बोलथे ओला, जो नीचे में दबथे ओला नहीं जाना मैं का बोलथे, तो नीचे में दबत हे, ओकर बाद ऊपर उठी, तो अभी जाके देखात हूँ। चालू तो अभी दबे बर बहुत टाइम हो गया, मैं तो अभी उठे सो के, तो अभी देखात हूँ आप मन ल। देखो संगवारी हो, पटाए बर शुरू हो गई है। एती बर जो माटी ढेर रहिस ना, तो पट गई, बाकी ओती बर चलत हे। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ तालाब तीरन, और अभी फिलहाल इतना गर्मी रही संगवारी हो, इतना घाम रही अभी, अभी घाम है पूरा खत्म हो गई। और वहाँ वो जबरदस्त मछली, ये तो मछली का है, इतना भनर भनर रेंगत संगवारी हो, यहू डहर हे, यहू तरफ हे, पूरा चारों तरफ से, मतलब यहू तरफ हे पूरा। देखो तो मछली हे कि माछी, समझ ही नहीं आती। भन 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 करत हे संगवारी, शायद मछली हे, शायद मछली हे संगवारी हो, बहुत भनर भनर करत हे। यार बैठे बर आए हूँ अतका दूर हे, घूमत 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 घूमत। तो अभी फिलहाल मोला अच्छा लगत हे मेरा, काबर कि छाँव हे मेरा, न पानी भी हे, तो पानी वानी जगह जो है ना, अच्छा लगथे मोला। तो ये अच्छा लगा संगवारी हो मेरा। देखो संगवारी हो, एक ठो चीज देखात हूँ आप मन ला। डूब गए हे, यह डूब गए संगवारी हो। जेला देखात हे, ये नहीं डूबना चाहिए। डूबेगा कका। ओ निकल गए, निकल गए, निकल गए। मछली खाए बर आथे संगवारी हो एला। वो देखो, देखो, ये बार लखाई नेपाल। वो देखो, देखो, ये देखो, देखो, नूल खाए बर आही, देखो संगवारी हो। वो देखो, देखो, आथे ना। आथे ना, वो देखिए खाए बर। सबो ल खाए बर आथे संगवारी हो, जितना कुछ फेंकबे ना, देखो, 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 दे आथे ना। जितना कुछ फेंकत जाबे ना, सब ला खाए बर आ जाथे ओमन ह। तो अभी शाम के समय है ना, तो ज़्यादा आवत है फिलहाल, काबर कि शाम के समय ना मछली उछली निकलथे। आप मन देखात हूँ, बड़े बड़े भी मछली देखे संगवारी हो मैं। एमा मछली डलाए हे ना, तो मछली मन ना ऊपर नीचे, ऊपर नीचे करत रहिथे ओमन ह। तो फिलहाल कुछ चीज नहीं खाए पिए बर ओखर लाए रहिथे ना, तो अच्छा रहिथे संगवारी हो। एकर तो आदत पर गई रोज रोज की ही देख देख के, तो एला जान डरथे, फेंकबे ना तो जान डरथे, खावे नहीं, बस इसने करके भग जाथे। एकर खाए पिए एक चीज रहिथे, जैसे बड़ी रहितिस ना सोयाबीन के, तो मजा आ जातिस। देखाते हैं आप, मतलब पूरा बड़े बड़े, अति बड़े बड़े हैं। ये भी देखात हूँ आप मन ला, है ना, दू चार ठो। एक को का अगर सही ढंग से कर लेता, देखो। अरे देखो, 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 डूब गया वो। ये ऊपर कैसे नहीं आई, समझ नहीं आई। ऊपर आना गा का। डूब जाथे संगवारी हो, कई ठो, कई ठो का जैसे वो दे उफले ना, ये दे, ये दे, जैसे हो मन नहीं उफले, डूब जाथे। तो संगवारी हो, अब बहुत टाइम हो गया एती बर, अब मोर पारी आगे घर जाए, तो अभी फिलहाल घर जाता हूँ। पानी घलो प्यास लगे धर लिस। तो संगवारी हो एती ना, बहुत ज़्यादा आथे, का होथे, बिट्ठू आथे एती। देखत ह पसीना ल घलो बढ़िया आथे एक झन। ये देखो, बिट्ठू हे ना, ये देख। भाग गे। जैसे बताया ना आप मन, मिट्ठू उट्ठू बिकट आथे एती बर संगवारी, काबर के मेर पानी हे और साथ साथ में वो बैठे रहिथे, ओखर जो जगह रहिथे ना, घर बनाए, देख, देख। गाना है। वीडियो मत, हाँ। ए, अरे अपन होके तैं छोड़े दिया। बातें अकेला तो कका दाई बताते मैं, हाँ। संगवारी, ये हमर गांव के सबसे बड़े बइहा है। जेन मुंह में आ गया ना, वो गाना गाही हुआ। तो संगवारी हो, अभी फिलहाल जात हूँ ओती बर फिर से घर डहर, काबर कि प्यास भी लगत हवय अउ रोटी खाबे तो हिचकी आथे ना, पानी प्यास ज़्यादा लगथे। तो बहुत टाइम हो गया, एती ओती घूमत हूँ, पसीना पसीना हो गया, देखत पूरा थप थप। तो जात हूँ संगवारी हो, घर जात हूँ मैं, पूरा पसीना पसीना हो गया।